ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। श्रीङ्काररूपिणीं देवीं सर्वसौभाग्यदायिनीं भक्तहृत्पद्मवासिनीं वन्दे लक्ष्मीं सनातनीं। प्रसन्नवदनां देवी करुणामृतवर्षिणी अनाथरक्षिणी लक्ष्मीं नमामि वरदां शिवाम्। यस्या कृपा कटाक्षेण सिद्धिर्भवति सर्वदा सा मे ददातु कल्याणं श्रीमहालक्ष्मीरीश्वरी। पद्मगन्धसमायुक्ता पद्मभूषणभूषितां विष्णुवक्षस्थलस्थां तां वन्दे श्रीकमलालयां। त्वमेव माता लक्ष्मीश्च त्वमेव परमं धनं त्वमेव भक्तिरूपेण हृदये मे सदा वस। जय जय कमले देवी जय श्रीहरिवल्लभे जय सर्वार्थसिद्धिदे जय भक्तप्रपालिनी। अङ्गं हरे पुलकभूषण माश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम्। अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया। मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि। मालादृशोर्मधुकरैव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया। आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेष मनङ्गतन्त्रम्। आकेकरस्थितकनीनिक पक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया। बाह्वन्तरे मधुजितः श्रितकौस्तुभेया हारावलिवहरिनीलमयी विभाति। कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया। कालाम्बुदालिललितोरसि कैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव। मातः समस्तजगता महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया। प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत् प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाथिनि मन्मथेन। मय्यापतेत्तदिह मन्थरमीक्षणार्थं
दृष्ट्वा त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टि प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविस्तराया सुवर्णवर्णां सुमुखी सर्वाभीष्टफलप्रदां भक्तरक्षापरां देवीं वन्दे श्रीकमलालयां चन्द्रकोटिसमप्रख्यां चारुहास विराजितां श्रीपतिप्राणवल्लभां लक्ष्मीं वन्दे निरन्तरम् अक्षयां च महाशक्तिं सर्वसिद्धिप्रदायिनीं ज्ञानभक्तिप्रदां देवी नमामि करुणानिधिं पद्मिनी पद्मपत्राक्षी पद्ममाला विभूषिता प्रसन्नवदना नित्यं वन्दे विष्णुमनोहरां यस्या स्मरणमात्रेण विघ्नाः सर्वे विनश्यति दारिद्र्यदुःखशमना नमामि महेश्वरीं भक्तानुग्रहकर्त्री त्वां लोकमातरमन्वहं नमामि वरदा लक्ष्मी शुभदां शान्तिदायिनीं सर्वसौख्यप्रदां नित्यां सर्वसम्पत्प्रवर्धिनीं सर्वाभीष्टप्रदां देवीं वन्दे श्रीहरिवल्लभाम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः श्रीङ्काररूपिणीं देवीं सर्वसौभाग्यदायिनीं भक्तहृत्पद्मवासिनीं वन्दे लक्ष्मीं सनातनीं प्रसन्नवदनां देवी करुणामृतवर्षिणी अनाथरक्षिणी लक्ष्मी नमामि वरदां शिवां यस्या कृपाकटाक्षेण सिद्धिर्भवति सर्वदा सा मे ददातु कल्याणं श्रीमहालक्ष्मीरीश्वरी पद्मगन्धसमायुक्ता पद्मभूषणभूषितां विष्णुवक्षस्थलस्थां तां वन्दे श्रीकमलालयां त्वमेव माता लक्ष्मीश्च त्वमेव परमं धनं त्वमेव भक्तिरूपेण हृदये मे सदा वस जय जय कमले देवी जय श्रीहरिवल्लभे जय सर्वार्थसिद्धिदे जय भक्तप्रपालिनी अङ्गं हरे पुलकभूषण माश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरैव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दं
भुजङ्गशयाङ्गनाया बाह्वन्तरे मधुजितः श्रितकौस्तुभेया हारावलिवहरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाम्बुदालिललितोरसि कैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातः समस्तजगता महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत् प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाथिनि मन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्थरमीक्षणार्थं मन्दालसं चमकरालयकन्यकाया विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषेदतु मयि क्षणमीक्षणार्थम् इन्देवरोदरसहोदरमिन्दिराया इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रा दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविस्तराया सुवर्णवर्णां सुमुखी सर्वाभीष्टफलप्रदां भक्तरक्षापरां देवीं वन्दे श्रीकमलालयां चन्द्रकोटिसमप्रख्यां चारुहासविराजितां श्रीपतिप्राणवल्लभां लक्ष्मीं वन्दे निरन्तरम् अक्षयां च महाशक्तिं सर्वसिद्धिप्रदायिनीं ज्ञानभक्तिप्रदां देवी नमामि करुणानिधिं पद्मिनी पद्मपत्राक्षी पद्ममाला विभूषिता प्रसन्नवदना नित्यं वन्दे विष्णुमनोहरां यस्या स्मरणमात्रेण विघ्ना सर्वे विनश्यति दारिद्र्यदुःखशमनाता नमामि महेश्वरीं भक्तानुग्रहकर्त्री त्वां लोकमातरमन्वहं नमामि वरदा लक्ष्मी शुभदां शान्तिदायिनीं सर्वसौख्यप्रदां नित्यां सर्वसम्पत्प्रवर्धिनीं सर्वाभीष्टप्रदां देवीं वन्दे श्रीहरिवल्लभाम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः श्रीङ्काररूपिणीं देवीं सर्वसौभाग्यदायिनीं भक्तहृत्पद्मवासिनीं वन्दे लक्ष्मीं सनातनीम् प्रसन्नवदनां देवी करुणामृतवर्षिणी अनाथरक्षिणी लक्ष्मी नमामि वरदां शिवां
यस्या कृपा कटाक्षेण सिद्धिर्भवति सर्वदा सा मे ददातु कल्याणं श्रीमहालक्ष्मीरीश्वरी पद्मगन्धसमायुक्ता पद्मभूषणभूषितां विष्णुवक्षस्थलस्थां तां वन्दे श्रीकमलालयां त्वमेव माता लक्ष्मीश्च त्वमेव परमं धनं त्वमेव भक्तिरूपेण हृदये मे सदा वस। जय जय कमले देवी जय श्रीहरिवल्लभे जय सर्वार्थसिद्धिदे जय भक्तप्रपालिनी अङ्गं हरे पुलकभूषण माश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरैव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेष मनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिक पक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाया बाह्वन्तरे मधुजितः श्रितकौस्तुभेया हारावलिवहरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाम्बुदालिललितोरसि कैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातः समस्तजगता महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत् प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाथिनि मन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्थरमीक्षणार्थं मन्दालसं च मकरालयकन्यकाया विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषेदतु मयि क्षणमीक्षणार्थम् इन्देवरोदरसहोदरमिन्दिराया इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रा दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टि प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविस्तराया
सुवर्णवर्णां सुमुखी सर्वाभीष्टफलप्रदां भक्तरक्षापरां देवीं वन्दे श्रीकमलालयां चन्द्रकोटिसमप्रख्यां चारुहास विराजितां श्रीपतिप्राणवल्लभां लक्ष्मीं वन्दे निरन्तरम् अक्षयां च महाशक्तिं सर्वसिद्धिप्रदायिनीं ज्ञानभक्तिप्रदां देवीं नमामि करुणानिधिम् पद्मिनी पद्मपत्राक्षी पद्ममाला विभूषिता प्रसन्नवदना नित्यं वन्दे विष्णुमनोहरां यस्या स्मरणमात्रेण विघ्नाः सर्वे विनश्यति दारिद्र्यदुःखशमना नमामि महेश्वरीं भक्तानुग्रहकर्त्री त्वां लोकमातरमन्वहं नमामि वरदा लक्ष्मी शुभदां शान्तिदायिनीं सर्वसौख्यप्रदां नित्यां सर्वसम्पत्प्रवर्धिनीं सर्वाभीष्टप्रदां देवीं वन्दे श्रीहरिवल्लभाम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै नमः। श्रीङ्काररूपिणीं देवीं सर्वसौभाग्यदायिनीं भक्तहृत्पद्मवासिनीं वन्दे लक्ष्मीं सनातनीम् प्रसन्नवदनां देवी करुणामृतवर्षिणी अनाथरक्षिणी लक्ष्मी नमामि वरदां शिवां यस्या कृपाकटाक्षेण सिद्धिर्भवति सर्वदा सा मे ददातु कल्याणं श्रीमहालक्ष्मीरीश्वरी पद्मगन्धसमायुक्ता पद्मभूषणभूषितां विष्णुवक्षस्थलस्थां तां वन्दे श्रीकमलालयां त्वमेव माता लक्ष्मीश्च त्वमेव परमं धनं त्वमेव भक्तिरूपेण हृदये मे सदा वस। जय जय कमले देवी जय श्रीहरिवल्लभे जय सर्वार्थसिद्धिदे जय भक्तप्रपालिनी अङ्गं हरे पुलकभूषण माश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरैव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेष मनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिक पक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम
भुजङ्गशयाङ्गनाया बाह्वन्तरे मधुजितः श्रितकौस्तुभेया हारावलिवहरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाया कालाम्बुदालिललितोरसि कैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातः समस्तजगता महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाया प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत् प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाथिनि मन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्थरमीक्षणार्थं मन्दालसं चमकरालय कन्यकाया विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषेदतु मयि क्षणमीक्षणार्थम् इन्देवरोदरसहोदरमिन्दिराया इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रा दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविस्तराया सुवर्णवर्णां सुमुखी सर्वाभीष्टफलप्रदां भक्तरक्षापरां देवीं वन्दे श्रीकमलालयां चन्द्रकोटिसमप्रख्यां चारुहासविराजितां श्रीपतिप्राणवल्लभां लक्ष्मीं वन्दे निरन्तरम् अक्षयां च महाशक्तिं सर्वसिद्धिप्रदायिनीं ज्ञानभक्तिप्रदां देवी नमामि करुणानिधिं पद्मिनी पद्मपत्राक्षी पद्ममाला विभूषिता प्रसन्नवदना नित्यं वन्दे विष्णुमनोहरां यस्या स्मरणमात्रेण विघ्नाः सर्वे विनश्यति दारिद्र्यदुःखशमनाता नमामि महेश्वरीं भक्तानुग्रहकर्त्री त्वां लोकमातरमन्वहं नमामि वरदा लक्ष्मी शुभदां शान्तिदायिनीम्